ज्वजलपा, भादगाउँ टेलिभिजनया न्ह्यब्वया ज्याझ्वः भादगाउँ विशेषस लसकुस यानाच्वना जि शकुन्तला। थौंयागु भादगाउँ विशेषस छगू विशेष खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अले थौंयागु विषय खः सिद्धिदास महाजु। नेपाल भाषाया महाकवि सिद्धिदास महाजुया बुदिंया लसताय् न्ह्यानाच्वंगु थुगु ज्याझ्वलय् वय्कःया हे बारे थीथी खँल्हाबल्हा यायेगु जुइ। नेपाल भाषाया छम्ह धिसिलाःम्ह व्यक्ति, यानि कि नेपाल भाषा उत्थानया पुनर्जागरणया छम्ह प्यंगः थां मध्ये छगू धिसिलाःगु थां खः सिद्धिदास महाजु। महाकवि सिद्धिदास महाजुयागु जन्म नेपाल संवत् 987 यंलागा द्वितीया खुन्हु येँ केलत्वालय् जूगु खः। वय्कःया बाः लक्ष्मीनारायण अमात्य व मां हर्षलक्ष्मी अमात्य जुयादी। अले वय्कः चाहिँ नेपाल संवत् 1050 सालय् चाहिँ मदये धुंकूगु खः। अले वय्कलं थःगु साहित्यिक यात्रा चाहिँ उगु इलय् भाषा संरक्षणया निंतिं यानादीगु खः। राणा शासनयागु इलय् चाहिँ झीगु नेपाल भाषायात उलि स्वतन्त्रता मदुगु इलय् चाहिँ वय्कलं थःगु भाषा मांभाय् संरक्षणया निंतिं चाहिँ न्ह्याकादीगु पलाः झीसं आः तक नं लुमंके बहःजू। अले वय्कः थज्याःम्ह व्यक्तित्व नेपाल भाषा ख्यलय् आः तक नं मदु। व हे जुयाः वय्कःयात नेपाल भाषाया छगः प्यंगः थां मध्ये छगः थां कथं नालातःगु दु धाःसा नेपाल भाषा ख्यःया महाकवि धकाः नं हनाच्वनागु दु। अले वय्कःया सम्बन्धय् थौं झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अले वय्कःया विषय, वय्कःया कृतिया विषय खँल्हाबल्हा यायेगु निंतिं थन झीगु स्टुडियोस पाहां कथं झायादीगु दु नेपाल भाषा ख्यःया छम्ह न्ह्यलुवा, छम्ह भाषासेवी नापं छम्ह साहित्यकार, कवि त्रिरत्न शाक्यजु। झासँ वय्कःयात नं ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। त्रिरत्नजु, ज्वजलपा। ज्वजलपा। ज्याझ्वःस लसकुस दु छितः। सुभाय्। थौंकन्हय् ला कोरोनाया कहर बय्बय् जुयाच्वंगु दु। थौंकन्हय् छियागु न्हियान्हिथं चाहिँ गुगु किसिमं न्ह्यानाच्वंगु दु ले? विश्वय् हे छगू कथं धायेगु खःसा तनावया ई। अप्रत्याशित रूपं वंगु सालया डिसेम्बरनिसें अथवा झीगु माघ महिनानिसें हलिमय् हे छगू आतंकया रूपय् गुगु कोरोना भाइरस कोभिड-19 यागु चाहिँ ज्वर नेपालय् नं चरम अवस्था प्रवेश चाहिँ जुये धुंकल। हजुर। झीसं आश याये, विश्वास याये, थुकिं मानवीय क्षति हानं नं चाहिँ मजुयेमा धायेगु चाहिँ झीसं कामना याये। उकिं सम्बन्धित निकायलं व झी नागरिकया स्तरं नं गुगु सोसियल डिस्टेन्स, सामाजिक दूरी कायम यायेगु, सेनिटाइजेसन यायेगु, हजुर। व नित्य रूपं चाहिँ मास्क प्रयोग यायेगु चाहिँ ज्या यायेगु बिलगः धाःसा, कृपया थुलि जुल धाःसा, राज्यं मेगु नं छुं नं चाहिँ अनुबन्ध या निर्देशन जारी याये मालीगु आवश्यकता चाहिँ जुइ मखु। हजुर। जीवन तसकं हे चाहिँ तबाह चाहिँ जुये धुंकल। 6 महिना, करिबन झी 6 महिना प्रवेश जुये धुंकल। वित्तीय अवस्था सन्तुलन मजूपिनिगु चाहिँ आर्थिक जीवन हइँच गथे म्वायेगु, हइँच मुंगः कन्हय् गथे पार यायेगु धायेगु अवस्था तक थिने धुंकूगु इलय् हानं नं चाहिँ थ्व लकडाउन फये फइगु स्थिति चाहिँ मदये धुंकूया कारणं आः झी नागरिक समाजया छम्ह नागरिकया हैसियतं प्रत्येक नागरिकवासीत चाहिँ झी विनम्रतापूर्वक इनाप याये, झीसं लकडाउन फये माय्क, निषेधाज्ञा हने माय्क झीसं सेनिटाइजेसन प्रयोग याये, सामाजिक दूरीयात चाहिँ कायम याये, मास्क तयाः जक झीसं चाहिँ पस्पं नाप चाहिँ सल्लाह साहुति ब्याके, थुलि यात धाःसा जितः लागि छु कोरोना थुलियागु छु झीसं चाहिँ पार याये फइ, झी मुक्त चाहिँ स्वतन्त्रपूर्वक चाहिँ निर्भयतापूर्वक जीवन गुजार याये फइ। हजुर, कोरोनाया कहरं चाहिँ झीगु जीवन तहस नहस जुयाच्वंगु दु, अस्तव्यस्त जुयाच्वंगु इलय् चाहिँ थ्व साहित्यिक ज्याझ्वःयात चाहिँ गुलि प्रभाव यानाच्वंगु दु, गुलि प्रभावित जुयाच्वंगु दु साहित्यिक ज्याझ्वःत चाहिँ? मुक्कं साहित्य जक झीसं मकाये। हजुर। देशया सर्वाङ्ग क्षेत्र प्रभावित चाहिँ जुल। हजुर, पक्कै। न्हाचः नं जिं धाये धुन, देशया आर्थिक अवस्था तसकं दयनीय अवस्थाय् चाहिँ थ्यन। बैंक ब्यालेन्स दःपिनिया लागि चाहिँ समस्या मदये फः। ततःधंगु उद्योगत चाहिँ बन्द चाहिँ जुल। गाडी साहुतय् चाहिँ करोडौंया गाडीया लगानी चाहिँ ग्यारेजय् चाहिँ थन्के जुयाच्वन। श्रमजीवी जनतात दैनिक ज्याया ज्यालादारीया निर्भर आः म्वाये मफु, ज्यालादारीतय् मजदुरतय् जीवन तसकं हविगतपूर्ण अवस्थाय् दयाच्वंगु अवस्थाय् एज ए जि साहित्यकारया हैसियतं धायेबलय् व बिस्कं याःम्ह प्राणी मखु। अथे जूगुलिं चाहिँ थ्व लकडाउनया ई तसकं कठिनया ई चाहिँ खः। थ्व कठिनया इलय् नं पासापिन्सं थ्व सृजनायात चाहिँ मदिक्क चाहिँ न्ह्यज्यानाच्वंगु दःसा वयात ला चाहिँ वय्कःपिन्त चाहिँ साधुवाद चाहिँ बीमाः। व ईयात जिं चाहिँ फक्व छ्यलेगु चाहिँ कुतः यानागु जक चाहिँ खः। यद्यपि चाहिँ जिं निरन्तरता चाहिँ काये मफया। हजुर। गु न्हापा लिपा जूसा व साहित्यिक ज्याझ्वः गथे कि झी महाकवि सिद्धिदास महाजुयागु बुदिंया लसताय् थीथी साहित्यिक ज्याझ्वःत न्ह्याइ, थीथी खलः पुचः भाषासेवीपिन्सं चाहिँ मुनाः चाहिँ साहित्यिक ज्याझ्वः न्ह्याकेगु ज्याझ्वः चाहिँ थुगुसी चाहिँ व कोरोनाया कहरं चाहिँ जुइ मफुत। अले गुगु ज्याझ्वः चाहिँ झी अनलाइन प्रविधि मार्फत जुम, क्लाउड पाखें चाहिँ थीथी देशय् नं जुल, देशय् दुने जक मखु, देशं पिने नं थुगु ज्याझ्वः चाहिँ न्ह्याःगु खने दु। व हे जुयाः चाहिँ व मेगु मेगु किसिम, गु किसिमं चाहिँ जुयाच्वंगु दु धकाः चाहिँ जिं न्यनागु जुल। आः झी थ्व सिद्धिदास महाजुया बुदिं लसताय् न्ह्याःगु ज्याझ्वःपाखे वनी। झी सिद्धिदास महाजु झी नेपाल भाषाया पुनर्जागरण कालया छम्ह धिसिलाःम्ह व्यक्तित्व जुयादी। नापं नेपाल भाषाया प्यंगः थां मध्ये छगः थां कथं झीसं हनाच्वनागु जुल। अले धात्थें वय्कलं उबलय् नेपाल भाषा व नेपाल भाषा साहित्यया निंतिं यानादीगु ज्यायात थौंकन्हय् छिसं गुकथं मूल्यांकन यानाच्वनादिया? हजुर, सुभाय् केहेँ मय्जु। दकलय् न्हापां सिद्धिदास महाजु झी महाकवि नेपाल भाषा पुनर्जागरण कालया छम्ह न्ह्यलुवायात भादगाउँ टेलिभिजनं गुगु संस्मरण यायेगु चाहिँ प्रयास त यानादिल। उकिया लागि छिकपिन्त सुभाय् चाहिँ दः। र थ्व टेलिभिजनया माध्यमं श्रद्धेय सिद्धिदास महाजुपिन्त जिं छ्यं क्वछुक दकलय् न्हापां चाहिँ श्रद्धा सुमन चाहिँ देछाये। झी नेपाल भाषा व नेपाल भाषा साहित्य थौं थन तक्क थ्यंके फुयागु चाहिँ श्रेय झी अग्रज महाकविपिं प्यंगः थांपिं चाहिँ खः। प्यंगः थां धायेसातं सिद्धिदास महाजु, निष्ठानन्द वज्राचार्य, जगतसुन्दर मल्ल, योगवीर सिंह चाहिँ खः। उमेरया ल्याखं दकलय् मध्ये थकालिम्ह निष्ठानन्द वज्राचार्य। निष्ठानन्द वज्राचार्यया ब्वति 978 सालय्, धाल सिद्धिदास महाजु 987 सालय्। उमेरया ल्याखं निष्ठानन्द वज्राचार्य गुदा सिद्धिदासया चाहिँ थकालि। उकी लिपाते जगतसुन्दर मल्ल, उकी लिपाते योगवीर सिंह। वय्कःपिनिगु गुगु योगदान चाहिँ खः, व योगदानया विरासतया रूपय् झीसं छब्व पाछायेगु कुतः यानाच्वनागु चाहिँ दः। उकिं वय्कःपिन्त झीसं श्रद्धां छ्यं क्वछुकागु चाहिँ जुल। गनतक सिद्धिदास महाजुया प्यंगः थां मध्ये नं दकलय् मध्ये पुनर्जागरण कालया न्ह्यलुवा धायेगु चाहिँ गुगु चाहिँ झीसं चाहिँ न्हिथंच्वनागु चाहिँ खः। छकः परिवेशयात लुमंकेबलय् सिद्धिदास महाजुया पृष्ठभूमि नेपाल भाषा मखु। वय्कलं चाणक्य नीति ब्वंदिल संस्कृतं, हितोपदेश ब्वंदिल संस्कृतं, अमरकोश ब्वंदिल संस्कृतं, मुहूर्त चिन्तामणि ब्वंदिल संस्कृतं। वय्कःया गुरुदेव चक्रपाणि चालिसे झी कटुञ्ज्यायाम्ह। वय्कलं अध्ययन यानादीगु भानुभक्त रामायण। तर वय्कःयात प्रभाव लात, वय्कलं गुलि नं कृतित चाहिँ च्वता, नेपाली छपु निपु कविता पिहां वःगु चाहिँ दु, फुक्क नेपाल भाषाय् चाहिँ च्वता। दलगत झीसं पृष्ठभूमियात चाहिँ लुमंके चाहिँ माः। अले वय्कःयात चाहिँ संस्कृत खँय् पारंगत जुये धुंकल नं संगत संगातित फुक्कं खस नेपाली भाषा नाप चाहिँ जुयाः नं नेपाल भाषायात चाहिँ छाय् वय्कलं चाहिँ स्वीकार यानादिल? गुगु इलय् धाःसा वय्कःयागु दकलय् मध्ये चरम साहित्यिक विकास चन्द्र शमशेरया पालाय् चाहिँ जुल। चन्द्र शमशेरया पालाय् धायेगु झीगु नेपाल भाषाया निंतिं, बुद्ध धर्मया निंतिं एकदम क्रूर व्यक्तित्व। वय्कलं हजारौं हजारौं बौद्ध धर्मया ग्रन्थत नेपाल भाषाय् नं तक उच्चारण याये मफुगु इलय् सिद्धिदासं नेपाल भाषां दकलय् मध्ये किताब चाहिँ चन्द्र शमशेरया पालाय् च्वता, दकलय् मध्ये गौरवान्वित चाहिँ ई थ्व हे चाहिँ खः। अकिं थ्व प्रेरणा वय्कःयात गनं प्राप्त चाहिँ जुल धायेबलय् सिद्धिदास महाजुया ब्वाः नकतिनि चाहिँ छिं धयादिल, लक्ष्मीनारायण महाजुया अमात्य। 16-17 वर्षया इलय् सिद्धिदास महाजुयात चाहिँ नापं चाहिँ तयाः काशी जगन्नाथ चाहिँ चाःहिके यंकूगु। काशी जगन्नाथ चाःहिके यंकूबलय् उ इलय् इन्डिया अंग्रेज शासन विरुद्धया चाहिँ आन्दोलन तीव्र जुयाच्वंगु चाहिँ ई। जिं पृष्ठभूमि छकः चाहिँ न्हिथायेमाःगु आवश्यकता चाहिँ दु। अले उकिं अलावा चाहिँ कलकत्ता न्हिन्हु प्यन्हु कलकत्ताय् बित्यंदीगु चाहिँ वय्कलं। कलकत्ताय् बित्यंदीगु इलय् कलकत्ता धार्मिक जागरण, धार्मिक सुधार, व सामाजिक अभियानयागु चाहिँ अभियान चले जुयाच्वंगु इलय् सिद्धास महाजुयागु चाहिँ नुगलय् दकलय् मध्ये थुंदीगु छाप थन लक लात। अले वय्कलं अन च्वं चाहिँ सुखसागर ज्वं लिहां वल। काशी जगन्नाथया यात्रा याःबलय् चाहिँ कलकत्ता न्यन्हु प्यन्हु च्वंम्ह सिद्धास महाजु कलकत्ता लिहां जाःबलय् चाहिँ दकलय् न्हापांयागु कृति सुखसागर चाहिँ जुया लिहां वल। सुखसागर धाये मूलतः धार्मिक, सामाजिक सुधार व धार्मिक सुधारयागु चाहिँ अभिव्यक्त दयाच्वंगु चाहिँ काव्य चाहिँ खः, मखु ला। थुकथं चाहिँ वय्कलं चाहिँ ज्वं वःबलय् उकिं लिपात चाहिँ वय्कलं गुलि नं चाहिँ कृतित चाहिँ च्वयादिल, नकतिनि छिं नं धयादिल, सामाजिक सुधारया निंतिं, नैतिक शिक्षाया निंतिं, अझ जक धायेगु पति मखु, क्रान्तिबोधया निंतिं नं जितः लगे चाहिँ वय्कलं चाहिँ थःगु काव्यख्यः दुने चाहिँ अभिव्यञ्जना चाहिँ प्राप्त चाहिँ जूगु झीसं लुइके चाहिँ खः। उकिं लिपात गुलि नं कृतित चाहिँ च्वयादिल वय्कलं, नेपाल भाषां चाहिँ च्वयादीगु चाहिँ दु। अथे जूगुलिं चाहिँ व राणा शासनया इलय् चन्द्र शमशेरं नेपाल भाषाया न तक उच्चारण याये मरुगु इलय्‌यागु पीडाबोधया अभिव्यक्ति जितः लगे जू सिद्धिदास महाजुं नेपाल भाषा बाहेक मेगुलिं मच्वः। उकिं चाहिँ झीसं, झी थौंया झी त्रिरत्न शाक्य लगायतया झीसं चाहिँ दकलय् मध्ये चाहिँ प्रेरणा कायेमाःगु थन थाय् लक चाहिँ खः। हजुर, वय्कलं गु नं नैतिक उगु इलय् नैतिक सफूत च्वयादिल मला। अले वय्कःयागु कृति थौंयागु परिवेशय् गु किसिमं चाहिँ छिसं मूल्यांकन यानादिया, उगु इलय् च्वयादीगु सफूत आःयागु इलय् गुलि तक सान्दर्भिकता खने दु? थुकित नं अझ नं झीसं ब्वथले मालीगु अवस्था चाहिँ दु। कृतिया मूल्यांकन यायेबलय् निरपेक्ष मूल्यांकन याये मज्यू। हजुर। सापेक्ष ढंगं मूल्यांकन यायेमाः। न्हाचः नं जिं धाये धुन, सिद्धिदास महाजुं साहित्य रचनाकालया अवस्था गय् चाहिँ खः, मखु ला। उगु इलय् उकी न्ह्यःयागु साहित्यया स्वरूप चाहिँ गथे चाहिँ खः धायेबलय् थन थाय् लक रणजित मल्लयात लुमंकेमाः, नेपाल भाषाय् दकलय् न्हापां चाहिँ देशभक्तिपूर्ण कविता च्वःम्ह व्यक्तित्व। हाय हाय राम गथे मलु मणि रे, झिंनिद्वल मरु सोझित बास रे। मार्मिक कविता रणजित मल्लं च्वयादीगु। तर वय्कःयागु काव्य धारयागु निरन्तरता चाहिँ मरु, मखु ला। धायेबलय् उकिं लिपात चाहिँ सिद्धिदास महाजुं नं गु काव्य रचना यानादिल, व काव्य रचना सामाजिक जागरणया निंतिं, नैतिक बोधया निंतिं, व भाषिक जागरणया निंतिं जितः लगे चाहिँ झीगु नेपाल भाषाया छगू अमूल्य कोष खः। हजुर। उपहार खः। गन तक थौंया सन्दर्भ चाहिँ स्वयेगु खःसा थौं देशय् संघीय लोकतान्त्रिक व्यवस्था चाहिँ दये धुंकल। चोक चौबाटय् चाहिँ च्वंगु झीसं सरकारत मान्दिक ब्वबे लाये धुंकल, ब्वबे धुंकल, ब्वबे दइगु अवस्था चाहिँ थ्यने धुंकल। उगु इलय् दिलय् सरकारया इलय् सरकारया बलखिलाफय् चाहिँ न छकः चाहिँ उच्चारण यात धाःसा चाहिँ हतकडी तयाः चाहिँ फाँसी लगे याइ ईया चरम ई। व साह्रै चाहिँ क्रूर ई, मखु ला। उ इलय् चाहिँ वय्कलं सजन हृदयाभरण च्वयादिल। सजन हृदयाभरण बेतियाखे दुने 1977 साल विक्रम सम्वतय् वय्कलं बेतिया च्वंदीबलय् चाहिँ सजन हृदयाभरण बेतिया च्वंदीगु चाहिँ अबलय् चाहिँ वय्कलं चाहिँ पिकयादिल। सजन हृदयाभरण दुनेयागु चाहिँ वय्कःयागु गु चाहिँ काव्य अभिव्यञ्जनायागु चाहिँ झीसं अभिव्यक्त चाहिँ सीकेबलय् वय्कःयाके दुने चाहिँ छगू विद्रोहयागु चाहिँ मखु ला, छत्रपति चाहिँ दरायो पालि तया धुया तना याये मते अपमान, व धु ब्वया मिखास वनी पीर जुइ धुमधाम। दलगे जु। अयागु सन्दर्भय् झीसं धायेबलय् व खः छगू क्रान्तिकारी अभिव्यक्ति चाहिँ खः। हजुर। मखु ला, उकिं अलावा लिपात वय्कलं धायेधुन त थन मूर्ति पुजा यानाच्वंतले सुख सी मखु। वय्कः धर्मयात अनुसरण यात, तर धर्मय् दुने चाहिँ मूर्ति पुजा याइगु अन्धभक्तियात वय्कलं स्वीकार याये मबी। जुल कि धर्म दुने बांलाःगु पक्षयात चाहिँ ग्रहण यानाः झीसं सामाजिक रूपान्तरणया निंतिं झीसं ज्या याये माः धयागु चाहिँ अभिव्यञ्जना सिद्धिदास महाजुं झीसं थन मूर्ति पुजा यानातले सुख सी मखु धयागु किसिमं चाहिँ अभिव्यक्ति चाहिँ बियादिल, व हे सजन हृदयाभरण खः। मखु ला, उकिं काय् म्ह्याय् निम्हं मामं उथें, निम्हं उथें खनेम्ह मामं बुबा धयागु चाहिँ, मखु ला, महिलातय्गु सामाजिक, महिला विभेदीकरणया, मखु ला, उगु लैंगिक विभेदीकरणया लागि चाहिँ वय्कलं चाहिँ विरोधया चाहिँ आवाज चाहिँ तायेदिल। धायेबलय् चाहिँ थौंया सन्दर्भं जक स्वयेबलय् नं वय्कः क्रान्तिकारी चाहिँ खः। उगु ई, गुगु इलय् चाहिँ चन्द्र शमशेरया चाहिँ क्रूर निर्मम ई चाहिँ व इलय् स्वयेबलय् थ्व कृतियात जक चाहिँ झीसं न्ह्यःने तयेबलय् सिद्धिदासया मुक्क जीवनया आदर्श अभिव्यक्त जुयाच्वंगु चाहिँ झीसं चाहिँ खंके फः। उकिं लिपात चाहिँ व हे इलय् चाहिँ सत्य सती पिहां वल। सत्य सती धयागु चाहिँ विधवा विवाहया विरुद्ध बहुविवाहया विरुद्ध, विधवा विवाहया समर्थन, सरी, विवाह विवाहया विरुद्ध मखु, विधवा विवाहया समर्थन वय्कलं चाहिँ सत्य सत्य अभिव्यक्त यानादिल। बहुविवाहया विरुद्ध अभिव्यक्त यानादिल। धायेबलय् थुकथं चाहिँ धायेबलय् चाहिँ वय्कः चाहिँ उगु ईया सन्दर्भं चाहिँ सिद्धिदासयात मूल्यांकन यायेबलय् छम्ह क्रान्तिकारी कवि चाहिँ खः। हजुर। वय्कलं गुलि नं अध्ययन अनुसन्धान यानाः थःगु साहित्यिक पलाः न्ह्याकादिल उगु इलय्। उगु इलय् वय्कलं चाहिँ धार्मिक ग्रन्थयात चाहिँ धार्मिक धर्मकर्म मुंकेगु ग्रन्थया रूपं जक मकासे भाषा संरक्षणया निंतिं नं वय्कलं चाहिँ कलम न्ह्याकादीगु खने दु। गथे कि वय्कलं संस्कृत भाषां च्वयातःगु पति रामायण नापं भानुभक्तं च्वयादीगु पति रामायणयात चाहिँ नेवाः भाषां, थःगु हे नेपाल भाषां चाहिँ च्वयाः सिद्धि रामायण धकाः नं नां छुनादीगु दु। वय्कथं स्वयेगु खःसा चाहिँ वय्कलं साहित्ययात चाहिँ छगू भाषा म्वाकेगु निंतिं चाहिँ छ्यलादीगु खने दु। अले व हे झ्वलय् चाहिँ वय्कलं थीथी सफूत नं, कृतित नं च्वयाः झीत त्वःता वनादीगु दु। सरसर्ती स्वयेबलय् छिसं न्हाचः नं धयादी हे धुंकूगु दु। निगू स्वंगू सफूया नां ला वये हे धुंकल। अले आः झीसं लुमंके माःगु, लुमंके बहःगु व ल्वःमंके मज्यूगु पति वय्कःयागु सफूया नां छकः कनादी ला? वय्कः सिद्धिदासयात मूल्यांकन यायेबलय् सज्जन हृदयाभरणयात चाहिँ बिस्कं तयाः सिद्धिदासयागु त्याजीगु मूल्यांकन चाहिँ जुइ मखु। हजुर। उकिं करिबन सिद्धिदास महाजुं 62 गू ति किताबत चाहिँ च्वःगु दु। मेगु ला यकिन जितः लागा 40-50 वटा, 30-40 वटा चाहिँ नां जक संकलन याये फत। हजुर। अत वया अनुसार 62 गू मयाकं चाहिँ अझ नं चाहिँ पिहां मवःगु सफूत अझ नं दनि धायेगु चाहिँ न्यने चाहिँ दु। व फुक्क कृतित न्ह्यःने तयेबलय् दकलय् मध्ये झ्यातुगु कृति सज्जन हृदयाभरण चाहिँ खः। सज्जन हृदयाभरणय् चाहिँ दुने न्हाचः चाहिँ छिं धयादिल, नारी समानतायागु चाहिँ उद्बोधन खंके फः, सामाजिक न्याययागु चाहिँ उद्बोधन चाहिँ खंके फः। हला, उथिं अलावा चाहिँ मनूयागु त नैतिक मूल्य बोधयागु जक मखु, छगू विद्रोहयागु आभास त नं चाहिँ लगु थुकी चाहिँ छु सज्जन हृदयाभरण चाहिँ दु। हजुर। यद्यपि सिद्धिदास महाजुं 50 वटा माय्‌क किताब च्वत, किताबयागु आकार स्वयेबलय् तसकं चिचाचाःफी। वय्‌कःया स्वभाव गय् धाःसा मनय् गुबलय् लुया वल अबलय् किताबया रूपय् चाहिँ सिधय्‌केगु बानी। च्वल धायेवं चाहिँ व दीमाः मखु, च्वरक चाहिँ चाउ 4 पेज जुइम्ह किताबया रूपय् प्रकाशन यायेगु, 20 पेज दइम्ह किताबया रूपय् प्रकाशन यायेगु। उकिं वय्‌कःया किताबया भोल्युम दकलय् मध्ये धपुंगु खः धकं सिद्धि रामायण हे। न्हय्‌गू सर्ग ला गुलि सर्ग दय्‌क चाहिँ वय्‌कलं च्वयातःगु चाहिँ खः। उकिं अलावा वय्‌कःयागु कृति सत्य सत्य हे खः। जि एज ए छम्ह परिवर्तनया वाहकया कार्यकर्ता, अध्ययनकर्ता रूपं चाहिँ धयाबलय् सज्जन हृदयाभरण व सत्य सत्य। हजुर। झी सिद्धिदास महाजुया अमूल्य कृति चाहिँ खः। सत्य सत्य नकतिनि चाहिँ धायेवं बहुविवाहया विरुद्ध विधवा विवाहया पक्ष पोषण यानातःगु कृति। हला, महिलातय्‌सं चाहिँ पुरुष व महिला दथुया दाम्पत्य जीवन गुकथं सुथां लाकेमाः। हला, पुरुषतय्‌सं चाहिँ परस्त्री प्रति चाहिँ आकर्षित जुइ ज्यू कि मज्यू, थः छेँ जहान दय्‌कं चाहिँ परस्त्री प्रति चाहिँ आकर्षण जुइ ज्यू कि मज्यू धयागुया बारे चाहिँ वय्‌कलं चाहिँ बडा प्रष्ट नक्सां चाहिँ सत्य सत्य झीसं चाहिँ काये फः। हजुर। जूगुलिं चाहिँ अकिं सत्य सत्य व सज्जन हृदयाभरण व अले सिद्धि रामायण, मखु ला, थ्व स्वंगू कृति छगू हे कालखण्ड वय्‌कलं रचना यानादीगुसां थ्व काल, थ्व स्वंगू कृति सिद्धिदासयागु दक्व कृतिके मध्ये दकलय् मध्ये अमूल्यगु कृति खः धकाः जिं ताय्‌काच्वना। हजुर, अमूल्यगु नापं झ्यातुगु कृति। झ्यातुगु कृति खः। हजुर, वय्‌कलं छगू अभियान नं न्ह्याकादीगु दु, गथे कि भाषा म्वाःसा जाति म्वाइ। अले धापू थौं तक नं बय्‌बय् जुयाच्वंगु दु। गुलि नं साहित्यिक सम्मेलन जुइ, गुलि नं ज्याझ्वः जुइ, उकी चाहिँ थुगु पति थ्व स्लोगन, भाषा म्वाःसा जाति म्वाइ धइगु चाहिँ खने दु। थौंकन्हय् थुकिया सान्दर्भिकता गुलि तक खने दु थें ताय्‌कादिया? गुकथं चाहिँ थुइके माः थें च्वं जि? सुभाय्। ख्वपया लागाया निंतिं बडा सेन्सिटिभ विषय चाहिँ न्ह्यसः चाहिँ छिं तयादिल। हजुर। सिद्धिदास महाजु वैज्ञानिक व्यक्ति नं खः धायेगु, थ्व भाषा म्वाःसा जाति म्वाइ धायेगु। वय्‌कलं गु थेम हःगु चाहिँ व थेमं प्रष्ट याः। मेगु मुलुकया जिके चाहिँ बृहत् अध्ययन मदु, तर नेपालया कन्टेक्स्टय् धायेगु खःसा नेवाःतय्‌गु एकीकरणया मूल आधारया भाषा चाहिँ खः। हला, छि व जिया दथुइ जायेत छि सम्भवतः चाहिँ छु सम्प्रदाय दुने लाः, जि बौद्ध सम्प्रदाय। जिगु संस्कार, जिगु धर्म, मला जिगु रहनसहन हिन्दू संस्कार नाप चाहिँ पाः। उकिं अलावा झी नेवाः दथुइ मुस्मां नेवाः चाहिँ द, मुस्मां नेवाःयागु संस्कार चाहिँ फरक। हिन्दू नेवाः चाहिँ द, हिन्दू नेवाःयागु चाहिँ संस्कार फरक चाहिँ द। जि बौद्ध नेवाः, जि बौद्ध नेवाःयागु संस्कार चाहिँ फरक द। तर व स्वंगू विविध संस्कार स्वभावयात एकीकरण यायेगु दकलय् मध्ये बलियो माध्यम छु ले चाहिँ भाषा। मखु ला। अले गन तक चाहिँ लाई भाषा म्वाःसा जाति म्वाइ धया मतलब चाहिँ नेवाःतय्गु म्हसीका म्हाइपुजा याइपुं खः ला धाःसा म्हाइपुजा मयाइगु थाय् नं द। हजुर। छिं सि हे स्यू मखु ला, पोखरी जातितय्सं म्हाइपुजा मयाः। ओके, म्हाइपुजा मयाइगु नं चाहिँ नेवाःतय् मुक्कं मखु धायेगु चाहिँ क्यन। धायेगु चाहिँ नेवाःतय्त चाहिँ फुक्क नेवाःतय्त चाहिँ छथाय् तइगु चाहिँ आधार चाहिँ छु धाःसा भाषा। जुले चाहिँ वय्कलं उगु इलय् हे नेवाःतय्गु थ्व गु विभेद चाहिँ खः, डाइभर्सिटी चाहिँ खः, व डाइभर्सिटीयात चाहिँ हृदयंगम यानाः भाषा म्वाःसा जाति म्वाइ धकाः धयातःगु चाहिँ द, व साह्रै व्यावहारिक चाहिँ खः। उगु इलय् लागि चाहिँ वैज्ञानिक पक्ष नं चाहिँ खः धायेगु चाहिँ साबित याः। अले छथाय् निता चाहिँ छु खने धाःसा भाषा मदय्वं चाहिँ छु जुइ धायेगु चाहिँ विश्वया व हकिगतं झीत क्यंगु चाहिँ द। मखु ला, झी विश्वय् ततःधंगु क्रान्ति चाहिँ जुइ धुंकल। मखु ला, फिलिपिन दनता अपाधंगु क्रान्ति यानाः फिलिपिन स्वतन्त्र यात। फिलिपिन्सय् फिलिपिनी भाषा मरु थौंकन्हय्। हजुर। फिलिपिनी भाषा मरु। फुक्क अंग्रेज भाषा चाहिँ अन हाबी जुयाच्वंगु चाहिँ द। फिलिपिनी जनतां रिभाइभया लागि चाहिँ फिलिपिनी भाषा स्यनेगु कुतः यानाच्वंगु चाहिँ द। कोरियाली जनतां जापानी साम्राज्यवादत नाप चाहिँ ताहाकःगु लडाइँ म्हित कोरिया मुक्त याये धुंकल, कोरियालय् थःगु भाषा मरु। कोरिया थःगु भाषा मरु। व कोरियाखे फुक्क कोरियनत जापानिज भाषा ल्हाइपुं। अले व विद्रोहगु छत्रपति चाहिँ खः। थौंकन्हय् कोरियनतय्सं चाहिँ अंग्रेजी भाय् नं मल्हा, जापानिज भाय् नं मल्हा, नेपाली भाय् नं मल्हा, छुं हे भाषा मल्हा। कोरिया भाय् बाहेक छुं हे मल्हा। अले इमिसं कोरियात थुलि भाषा चाहिँ माया यात कि सारा टेक्नोलोजीया किताबत, सारा पुस्तक पुस्तिका चाहिँ कोरियन भाषां चाहिँ अनुवाद यानाः पिकाःबलय् छिकपिन्सं चाहिँ सी, यूपीएससीया कोरियन ल्याङ्ग्वेजया परीक्षा जुयाच्वंगु चाहिँ द। कोरियन ल्याङ्ग्वेजया परीक्षा जुइबलय् चाहिँ जाँचकं इमानं कोरियन भाषा ल्हाइमाः, मखु ला, फुक्कै कोरिया भाषा चाहिँ जुइ, प्रश्नपत्र नं कोरियन भाषा चाहिँ जुइ, इन्टरप्रेटरया लागि अलग च्वं बी धायेबलय् चाहिँ जापानी साम्राज्यवाद नाप विजय प्राप्त याये धुंकल वय्कःपिन्सं थज्याःगु किसिमं परिवर्तन यानादिल कि कोरिया भाषा बाहेक मेगु भाषा प्रचलन हे मजू। जूगुलिं उकिं चाहिँ झीथाय् नेपालयागु सन्दर्भय् सिद्धिदास महाजनं उगु इलय् गुगु भाषा म्वाःसा जाति म्वाइ धकाः चाहिँ गुगु अवधारणा चाहिँ न्ह्यःने हयागु चाहिँ खः। नेपालयागु सन्दर्भय् अत्यन्त वैज्ञानिक खः धायेगु चाहिँ अनं चाहिँ प्रमाणित जुयाच्वंगु चाहिँ द। हजुर। उकिं चाहिँ भाषा झीसं गुगुं नं हालतं थ्व भाषायात चाहिँ ल्यंके म्वाः धायेगु चाहिँ विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुथि मखु ला, ताःईनिसें करिब करिब चाहिँ 40 दँ 45 दँ न्ह्यःनिसें चाहिँ जातीय स्वतन्त्रतायात क्वत्यला राष्ट्रिय उत्थान जुइ फइ मखु धायेगु नारा हयाः कम्ति नं चाहिँ थःगु थासं चाहिँ कुतः यानाच्वंगु चाहिँ द। हजुर, गु छिसं धयादिल नापं झी सिद्धिदास, महाकवि सिद्धिदास महाजुं नं थ्व अभियान न्ह्याकादीगु खः, भाषा म्वाःसा जाति म्वाइ। तर थौंकन्हय् भाषा नं जाति ला दु। झीगु पति जनगणना याइबलय् थुलिमछि चाहिँ जाति दु, 123 गू मांभाय् चाहिँ नेपाल देशय् ल्हाइ धकाः चाहिँ धाइ, जाति चाहिँ खने दयाच्वंगु दु। तर मांभाय् चाहिँ म्हो जुया वनाच्वंगु इलय् चाहिँ उगु खँ कथनयात चाहिँ गु किसिमं चाहिँ झीसं छ्यलाबुला याये फइ, अले गु किसिमं चाहिँ मांभाय्‌यात चाहिँ अझ थपुया निंतिं चाहिँ छु छु याये माली थें च्वं? झीपिं चाहिँ गन चाहिँ द्वना चाहिँ झीगु पति भाषा चाहिँ झी थ्व ल्हाइपिं चाहिँ म्हो जुया वनाच्वं थें च्वं? गय् ताय्‌कादिया छिसं? थ्व ई ग्लोबलाइजेसनया ई खः। झी थज्याःगु साङ्गुरे चाहिँ जुइ धुंकल कि आदर्शया आधारय् जक चाहिँ छुं नं वस्तु चाहिँ सस्टेन चाहिँ टिके जुइ फइ, दीर्घ तक चाहिँ ई काये फइ ई मन्त। अबलय् जिं नं छु धाये च्वंगु धाःसा, झीसं नेपाल भाषाया आन्दोलन न्ह्यचिका वय्‌कू सिद्धिदासया कालखण्डनिसें कायेगु खःसा चाहिँ ससिदा थ्यंमथ्यं ससिदा दत। तर नेपाल भाषाया स्थिति निराश चाहिँ मजुइ, मखु ला, झी निराश चाहिँ मजुइ, थन तक चाहिँ वय्‌कःपिनि विरासतयात झीसं क्वबिया, थन तक चाहिँ ल्यंगः तयातये धुन। तर भाषा ल्यनी या मल्यनी धायेगु चाहिँ मूल आधार राज्यं कःगु नीतिया, नीतिके भर परे जुइ। उकिं न्हाचः छगू सन्दर्भ जिं वइ कोरियाया भाषाया चाहिँ खँ कयागु। कोरिया राजनीतिक परिवर्तन वये धुंकल मेगु भाषायात निषेध यानाः कोरियात जब राज्यं स्वीकार यात, मखु ला, व भाषा चाहिँ थौं कोरिया भाषा ल्हाइपुं बाहेक मेगु भाषा ल्हाइपुं मदये धुंकल। नेपालया कन्टेक्स्टय् शाहवंशया उदय लिपातनिसें चाहिँ, लिपातया कालखण्डनिसें चाहिँ झीगु नेपाल भाषायात एक भाषा, एक जाति, एक भेष एक संस्कृतिया नीति अवलम्बन यानाः गुगु दमन नीति अख्तियार यायां यायां वःगु चाहिँ खः। राणा शासनय् चाहिँ चरम उत्कर्ष चाहिँ थ्यन, मखु ला। उकिं लिपा तिनि चाहिँ थपाय्‌धंगु देशय् प्रगति चाहिँ परिवर्तन वये धुंकल। परिवर्तन वये धुंकूसां नं जितः लगे जू आदिवासी जनजातित नं चाहिँ देशयापु नागरिक चाहिँ खः। थमिगु नं थ्व भाषा नं राज्यया सम्पत्ति चाहिँ खः, मखु ला। राज्यया श्रीविद्यानिसें चाहिँ योगदान यानाच्वंगु दु धयागु चाहिँ महसुस यानाः राज्यं चाहिँ गुगु अवसरत बीमाःगु चाहिँ खः राजकीय तहलय्, व अवसरत बीगु मयाः। व अवसरत बीगु मयाःया कारण जितः लगे जू थौं झीसं थ्व हकिगत भोग यानाच्वनागु चाहिँ खः। उकिं थौं तक थ्व भाषायात थुलि ल्यंका तये फुया कारण मात्र झी जनताया योगदान चाहिँ खः। झीगु हे कुतलं चाहिँ खः, मखु ला। या अबलय्‌निसें थौं तक चाहिँ जितः लगे जू झीसं हे जक ल्यंका तयागु चाहिँ खः। थ्व हे सन्दर्भय् जितः छु ल्यंके माल धाःसा, मल्ल शासन आफै हे चाहिँ वत मखु, मखु ला। करिबन मल्ल शासनया उद्भवया इलय् नेपाल भाषायात डोमिनेट हे यानातःगु खः। जर उपत्यका चफुं सारा थ्व नेपाल हे खः न्हापा, मखु ला, उपत्यका धायेबलय् नेपाल। नेपाल गाया मनूत फुक्क नेपाल भाषा ल्हाइपुं चाहिँ जुयावं लिपातिया 200 वर्ष लिपाते मल्लकालया ल्यंदनिया 200 वर्षलिसे वय्‌कःपिन्सं चाहिँ राजकीय जक भाषा मरु, तर भाषा फुक्कं चाहिँ नेपाल भाषा चाहिँ छ्यल, मखु ला। पृथ्वीनारायण शाहया राज्य विस्तार धुंकल नं चाहिँ जितः लगे जू पृथ्वीनारायण शाहं चाहिँ थ्व भाषा जुइ हे मज्यू धकाः घोषणा यां मब्यू। तर नीति तिजक थय्‌व यंबलय् कि थुकित लगाम ततं ततं थ्यंबलय् चन्द्र शमशेरया पाला तक थ्यंबलय् थय्‌व यंबलय् चाहिँ नेपाल भाषाया न तक उच्चारण यात धकाः धाःसा वयात चाहिँ कैद सजाय याइगु चाहिँ जुल। यक्व चाहिँ झी चित्तधर हृदय, फत्तेबहादुर सिंह, कवि युगवीर सिंह आजीवन कारावास हे लाये धुंकूपुं चाहिँ खः, मखु ला। थय्‌व तक नं दमन याःगु जू इलय् 2046 या परिवर्तन लिपाते छुं परिवर्तन वइत तांगु आभास चाहिँ जूगु चाहिँ खः। तर राजनीतिक रूपं चाहिँ झीत चाहिँ गु अवसरत प्राप्त जुइ माःगु चाहिँ राजकीय अवसरत व मजूया कारण चाहिँ भाषा ल्हाइपुं चाहिँ फुक्कं चाहिँ म्ह जुजुं वन। मखु ला, अथे जूगुलिं झीसं छु धायेच्वनागु धाःसा अनिवार्य रूपं चाहिँ शिक्षाया अध्ययनया चाहिँ, मखु ला, माध्यम चाहिँ नेपाल भाषा चाहिँ जुइमाः। मखु ला, व धायेबलय् चाहिँ झीसं निरपेक्ष ढंगं मधायेगु, सापेक्षित आधारय्। मखु ला, भक्तपुर सिंगै भक्तपुर जिल्लाय् नेपाल भाषा मल्हाइ यक्व चाहिँ वडात दनि, यक्व गाविस दनि। व गाविसय् चाहिँ नेपाल भाषा तये थें याना चाहिँ तये फइगु स्थिति मरु। तर गन चाहिँ बाहुल्यता चाहिँ द अन चाहिँ नेपाल भाषा अनिवार्य यां बिल धकाः धाःसा कन्हय् कंस चाहिँ नेपाल भाषा स्वतः चाहिँ च्वय्‌या तहलय् वने अपर्च्युनिटी चाहिँ दइ। अवसर मरु धायेगु खःसा झी नेपाल भाषां खँ ल्हाःच्वंगु चाहिँ द, थन टेलिभिजनय् अवसर चाहिँ दत। अवसर मरु धायेगु खःसा त्रिभुवन विश्वविद्यालयय् नेपाल भाषां ब्वंकेगु अवसर चाहिँ दये धुंकल। पीएचडी यानाच्वंपिं जितः लगे दर्जनौं पासापिं चाहिँ आउटपुट चाहिँ जुये धुंकल। तर व फुक्क जितः लगे जू राजकीय ढंगं चाहिँ गु याये माःगु चाहिँ राजनीतिक क्षेत्रय् चाहिँ झीगु उपस्थिति चाहिँ खः, व मजूया कारण थ्व भाषा ल्हाइपिनिगु उपस्थिति झन न्यूनीकरण जुया वंच्वंगु चाहिँ खः। न्हाचः नं धाये नं छगू ग्लोबलाइजेसन, सारा थासय् चाहिँ सांस्कृतिक अतिक्रमण जूगु इलय् व सांस्कृतिक अतिक्रमणया चपेटा दुने मेगु भाषा थें चाहिँ झीगु नेपाल भाषा नं लात। तर पीडा बोध चाहिँ छु मयाः धाःसा चाहिँ झीसं मुक्कं चाहिँ थ्व भाषायात ल्यंका तया। यदि भाषायात चाहिँ संरक्षण याये मफत, राजकीय रूपं संरक्षण मजुल धाःसा नेपाली भाषा 20 वर्ष टिके चाहिँ फइ मखु। हजुर। राजकीय रूपं संरक्षण मजुल धकाः धाल धाःसा। मखु ला। उकिं छगू फोरमय् राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठानय् जिं अखुन्हु चाहिँ छगू मिटिङय् चाहिँ धया। राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठानभित्र मैले भर्खर गणतन्त्र आएको अनुभूत गरेँ। राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठानय् बल्ल नकतिनि गणतन्त्र वःगु थें जिं अनुभूत यानाच्वना। छाय्धाःसा म्हिगः तक सिद्धिदास राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठानय् दुहां वये मफु। हजुर। थौं सिद्धिदासया बुदिं चाहिँ मखु ला। राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठानया ग्राउन्डय् फुक्कसिया चाहिँ प्रतिमा चाहिँ दु, तर सिद्धिदासया प्रतिमा चाहिँ मरु। मखु ला। जबकि चाहिँ जिं भानुभक्तयात चाहिँ जिं अनादर मयाः, भानुभक्तं नेपाली भाषा, नेपाली साहित्यया लागि योगदान याये फु। तर सिद्धिदास महाजुनं गुगु कन्ट्रिब्युट याःगु चाहिँ खः, व कन्ट्रिब्युट मात्र नेपाल भाषाया लागि जक मखु न्हाय्। सामाजिक रूपान्तरणया लागि चाहिँ वय्कलं परिवर्तन याःगु दु। मखु ला, धर्म, मखु ला, धर्म जनताया लागि जुइम्ह धकाः चाहिँ धाःगु दु। मखु ला, काय्म्ह निम्ह उथें खनेम्ह धकाः चाहिँ धाःगु दु। व धाःपुं कवित उगु इलय् चाहिँ सु दु? मेगु भाषा, नेपाल भाषां सिबें मेगु भाषा चाहिँ सु दु? उकिं जूगुलिं राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठान जस्तो गरिमामय ठाउँमा सिद्धिदास महाजुले स्थान पाउनुपर्छ धकाः तया। उकिं झीसं गनतक छिना झीसं व आवाजयात बुलन्द याये वनेमाः, झी हलाच्वनागु चाहिँ दु, निश्चित रूपं चाहिँ झी निराश चाहिँ मजुइ, कन्हय् चाहिँ झीगु भाषा राज्यं स्वीकार मयासें गाइ हे मखु। हजुर, गु थ्व राज्यया नीति चाहिँ बल्लाकेमाः धकाः खँ न्ह्यथनाच्वनाबलय् हजुर, हजुर। झी हरेक मांभाय्, झी नेवाः भाय् जक मखु, हरेक आदिवासीतय्गु मांभाय् चाहिँ राष्ट्रभाषा कथं नालातःगु इलय् नापं थ्व प्रविधिया ई ग्लोबलाइजेसनया ई धकाः गु झीसं नं न्ह्यथनादी धुंकूगु दु। थुगु इलय् झीगु भाय् गुलि बल्लाकेमाःगु खः, गुलि अझ बय्बय् जुइमाःगु खः, व खनेदयाच्वंगु मदु। गथे कि उगु इलय् गु राणा शासनया इलय् छगू भाषाया जक नीति दुगु इलय् नं झी महाकवि सिद्धिदास व प्यंगः थानं चाहिँ थःगु मांभाय् ल्यंकेमाः, म्वाकेमाः धकाः चाहिँ गु संघर्ष यानादिल। उगु संघर्ष छु धात्थें आः व ल्यं थाकु हे खः कि छाय् चाहिँ व दुने मनूतय्सं चाहिँ थौंकन्हय् मांभाय् ल्हाये चाहिँ त्वःता वंगु खः? गथे ताय्कादिया उके? मांभाय् त न्हाचः शिक्षाया माध्यम नेपाल भाषा मखु। हजुर। या मेमेगु जनजातितय् भाषा नं मखु। उकिया कारण चाहिँ शिक्षाया दकलय् मध्ये चाहिँ बल्लाःगु थाय् धायेगु चाहिँ शिक्षा चाहिँ खः। शिक्षा भाषा नीति बल्लाः मजूया कारण चाहिँ नेपाल भाषा ल्हाइपिं मनूत चाहिँ त्वःता वन। धमाधम चाहिँ त्वःता वन। उकिं अलावा चाहिँ ग्लोबलाइजेसनया कारणं चाहिँ गुगु झीगु टेलिभिजनय् चाहिँ संस्कृतिया हस्तक्षेप जुयाच्वंगु चाहिँ द। या मिडिया, टेलिभिजन जक मखु, सारा मिडिया चाहिँ संस्कृति हस्तक्षेप जुयाच्वंगु चाहिँ द। व संस्कृति हस्तक्षेपया कारणं झीगु न्हू पिढीतय् मन मस्तिष्क चाहिँ दलगे जू छगू किसिमं चाहिँ विचलित अवस्था चाहिँ द। ग्रहण मयाः धकाः धायेत चाहिँ जिं सहमति मयाये। बांलाःगु चिज मस्तय्सं ग्रहण याये फः। तर व झीसं ग्रहण याके बीगु तरिकात झीसं उपयुक्त तरिकात अपने याके चाहिँ झीसं मफाये। खालि शास्त्रीय पारां जक चाहिँ धया, थौंकन्हय्यापुं कलिला मन मस्तिष्कयापुं चाहिँ ग्लोबलाइजेसन चापय् जुयाच्वंगु मस्तय्सं उलि ग्रहण याइ मखु। मला। छु झीसं चाहिँ धाये धाःसा छेँय् जि मस्त चाहिँ द। मस्तय्त चाहिँ 50 रुपियाँ धिबा बीबलय् व हथाय् पथासं चाहिँ बजारय् वंगु व फ्यान्टमया चाहिँ कमिक्सत चाहिँ न्यंगु हइ। अथे खः ला? मखु ला, व छु थें दइ नि, व छु ब्वाँय् यु तइ दनि, फ्यान्टम। अय् चाहिँ कमिक्सत न्यंगु हइ, स्वइ यमिसं, मखु ला। तर नेपाल भाषाया किताबत चाहिँ स्वये मब्यू। नेपाल भाषाया चाहिँ म्येत न्यंगु मब्यू। थ्व चाहिँ दलगे झीत झिन्तुं चाहिँ न्ह्यसः चाहिँ खः। अले बांलाःगु चिज हे स्वीकार मयाः धायेगु खःसा, बांलाःगु टेलिभिजन हरिवंशपिनि वयेबलय् झी छेँय् जाथ्वया च्वंम्ह भौमय्जु चाहिँ जाथ्वया त्वःता चाहिँ हरिवंश मदन कृष्णपिं टेलिफिल्म स्वनि। बांलाःगु चिज मयःगु खःसा व स्वइ मखुत नि। नेपाल भाषां ब्यूसां नं चाहिँ स्वनि। मला, गय् नेपाल भाषां नं जितः ला, म भाषा त बुझ्दिनँ, म त भात पकाएर छोडेर हेर्न आएँ धकाः धःपिं यक्व चाहिँ दनि। धायेबलय् अकिं झीसं यायेमाःगु चाहिँ छु धाःसा शैली झीगु शिल्प चाहिँ खः। व शिल्प अय्‌पुं मस्तय्‌गु मन मस्तिष्कं ग्रहण याये फइगु शैलीत अपने याये मफुत। मला, जि एज ए कविता च्वइम्ह जुया कारणं जि इलय् ब्यलय् चाहिँ जि मार्मिक रूपं चाहिँ धाये हो। त्रिरत्न शाक्यं कविता च्वया थौंयाम्ह मचां जिगु कविता मन्यं। मखु ला, यदि जिं कविता च्वया व हे बुद्धिजीवी निम्ह प्यम्हसिगु कविता चाहिँ ल्यंके खइसा व जिगु सम्पत्तिया रूपय् चाहिँ जुइ फः। तर समुदायया लागि जिं योगदान याये ला कि मयाये, थ्व छगू जितः लागि जितः जिन्तुं न्ह्यःच्वंगु प्रश्न चाहिँ खः। उकिं झीसं थौंयापुं मस्तय्त चाहिँ गथे झीसं थ्व लाखय् चाहिँ प्रवेश याके धायेगु चाहिँ चिन्तन मनन यायेमाःगु थौंया पिढी आवश्यकता चाहिँ द। मखु ला, उकिं इलय् ब्यलय् चाहिँ थ्व छलफल जुयेमाःगु आवश्यकता चाहिँ द। मस्तय्सं मांभाय् छाय् त्वःतल? मांभाय् त्वःतले राज्यया ला चाहिँ दोष चाहिँ जुइ जुल। झीपाखें यायेमाःगु कर्तव्य चाहिँ छु खः धाःसा चाहिँ मस्तय्गु चिन्तनयात चाहिँ ग्रहण याये फइगु, स्वीकार याये फइगु किसिमं चाहिँ झीसं चाहिँ शिल्पत चाहिँ छ्यले फत धाःसा दलगे जो मस्तय्सं झीगु भाषात स्वीकार याइ। मखु ला, अमिसं नेपाल भाषा मयः धकाः चाहिँ त्वःतःगु पति मखु, त्वःतके ब्यूगु चाहिँ खः राज्यं। अकिं व राज्यया नीतियात झीसं परिवर्तन यंगः वने फत धाःसा, स्वाभाविक रूपं झीगु भाषा मेगु गथे खः थौं नं चाहिँ विकास चाहिँ जुइतिनि, झी आशा याये। उ असहज परिस्थितिके गु संघर्ष यानाः चाहिँ थौं तक ल्यनाच्वंगु पति मांभाय् नेपाल भाषा चाहिँ थौं सहज परिस्थितिके चाहिँ थाकुयाच्वंगु दु, छाय् निरन्तरता बीत चाहिँ थाकुयाच्वंगु दु। नापं उलि जक मखु कि झी थ्व न्हूगु पुस्ता गुलिसिनं नेवाः भाय् ल्हाःसां, मांभाय् ल्हाःसां चाहिँ नेवाः साहित्यके चाहिँ उलि पलाः न्ह्याकाच्वंगु खने मदु। थ्व साहित्यके पलाः चाहिँ गु किसिमं चाहिँ छाय् चाहिँ मन्ह्याः थें च्वं? साहित्य गु सिघ्याः मखु। साहित्यकारत राजनीतिक कार्यकर्ता नं मखु। सत्ता प्राप्त जुइपं ग्वारारारा राजनीतिकर्ता निर्माण जू थिन तुं। या छक्वःचा चाःदँय् थन चाहिँ घाँय् बुया वइ थिन बुया वइगु चाहिँ साहित्यकार मखु। साहित्यकारतके संवेदना क्वातुइ। उकिं छम्ह साहित्यकार निर्माणया लागि छगू दशक चाहिँ प्यमाली। छगू दशक चाहिँ प्यमाली। निराश चाहिँ छु मजुइ धाःसा सिद्धिदासनिसें थौं तकया अवधियात चाहिँ झीसं ल्याखयेबलय् पूर्ण वैद्यया कविता नेपाल भाषा मखु जूसा वय्कःया कविता नोबेल प्राइजया लागि योग्य। नेपाल भाषा मखुया कारण मजू, अंग्रेजी खःसा उलि तक योग्ययापु कविता चाहिँ द। योगेन्द्र प्रधान, सुन्दर मधिकर्मी, बुद्ध साय्मि, लिसे लिपा थें सुरेश किरण तकं चाहिँ झीसं थ्यंकेबलय् कविताया प्रभाव थय् किसिमं चाहिँ बांलाः कि व विश्व कविता चाहिँ झीसं ब्वयेगु चाहिँ क्षमता झीके चाहिँ द। उकिं चाहिँ निराश चाहिँ मजुइ। उकिं भाषाया स्तरीयताया अध्ययन वयागु साहित्य याइ। सिद्धिदास महाजनं केवल भाषाया लागि जक साहित्य च्वःगु पति मखु। साहित्ययात चाहिँ भाषाया माध्यमं सार्थक साहित्य चाहिँ योगदान चाहिँ यात। उकिं जिं छु धायेगु धाःसा लः वंथाय् न्या बां वनीम्ह सिद्धिदास मखु। लःयात कुंगः गन यंके माल अन यंकेगु क्षमता दुम्ह सिद्धिदास चाहिँ खः। यदि चाहिँ उलि भाषायात चाहिँ साहित्य पारंगत साहित्य मब्यूगु जूसा चाहिँ भाषा लिनिगु चाहिँ मजू। उकिं झी निराश चाहिँ छु मजुइ धकाः धायेगु धाःसा हिन्दी भाषा हिन्दुस्तानया राष्ट्रिय भाषा चाहिँ खःसा बंगाली साहित्य चाहिँ हिन्दुस्तानी साहित्य स्वयाः बांलाः नि। तेलुगु साहित्य हिन्दुस्तानी हिन्दी भाषाया साहित्य स्वयाः बांलाः नि। झीगु नेपाल भाषाया साहित्य कायेगु खःसा नेपाली साहित्य कवि, जिं कविता लागा चाहिँ धाये, जि भतिचा कविता क्षेत्र रुचि दयाच्वंम्ह। कविताया चाहिँ स्तरीयता मूल्यांकन यायेबलय् नेपाली भाषा तक विद्यमान कविताया प्रवृत्ति व नेपाल भाषा कविता प्रवृत्ति स्वत धाःसा नेपाल भाषा कविताया प्रवृत्ति नेपाली साहित्य कविता प्रवृत्ति स्वयाः चाहिँ उत्कृष्ट। थ्व गौरव चाहिँ खः। उकिं साहित्यकारत मब्वल धाःसा कवितात क्वय् चाहिँ द, तर स्तरीय साहित्य गु वये माःगु चाहिँ खः, व आवश्यकता अनुसार वये मफुया कारण चाहिँ छु धाःसा पासापिसं भतिचा अध्ययन यायेगु कमी चाहिँ द। अध्ययन यायेगुयात चाहिँ झीसं ईयात अध्ययन यायेगु, समाजयात अध्ययन यायेगु, समाज नाप गुलि तादात्म्यता च्वने फइ, कविया मन मस्तिष्कं समाजग्राह्य कविता रचना चाहिँ जुइ। मला, उकिं चाहिँ कविपुं समाज नाप चाहिँ पृथक च्वंगु व समाजया कविता च्वये धकाः कुतः यात धाःसा व फइ हे मखु। अथे जूगुलिं झीसं पूर्ण वैद्यपिनिगु, डाक्टर योगेन्द्र प्रधानपिनिगु, सुन्दर मधिकर्मीपिनिगु, बुद्ध साय्मिपिनिगु कविता चाहिँ झीसं स्वत धाःसा झी निराश जुइ माःगु मरु। अथे नं न्हूपुं कविपुं वयाच्वंगु चाहिँ द, बाखं मिपुन्त खान्दाच्वंगु चाहिँ द, मखुला, छगू प्रवृत्ति बांलाःगु बाखंया ट्रेन्ड वयाच्वंगु द, बांलाःगु कविताया ट्रेन्ड वयाच्वंगु चाहिँ द, मखुला, बांलाःगु हाइकुया ट्रेन्ड वयाच्वंगु चाहिँ द। व लक्षण झीगु नेपाल भाषा छगू बांलाःगु चाहिँ खः, निराश जुइ माःगु अवस्था चाहिँ मरु। उकिं चाहिँ झी उत्साहित चाहिँ जुइ। हजुर, गुकी झीगु नेपाल भाषा साहित्य ख्यलय् योगदान बीपिं थीथी साहित्यकार, थीथी व्यक्तित्वपिन्त चाहिँ झीसं लुमंकाः वय्कःपिनिगु बुँदी हनेगु याइ। अले बुँदी हनेगुलिइ छन्हु चाहिँ साहित्यिक सम्मेलन मुँज्या ला जुइ। तर वय्कःपिन्सं थःगु जीवनय् गु नेपाल भाषाया निंतिं, गु समाजय् ह्यूपाः हयेगु निंतिं गु योगदान बियादीगु दु, व छन्हु बुँदी हनाः लुमंकाः जक वय्कःयात हनेगु जुइ कि धात्थें वय्कःयात, वय्कलं यानादीगु ज्यायात, वय्कलं यानादीगु योगदानयात चाहिँ गु किसिमं चाहिँ झीसं छ्यल धाःसा, गु किसिमं चाहिँ लुमंकल धाःसा चाहिँ धात्थें वय्कःयात चाहिँ झीसं लुमंकूगु बहः थें जुइ। गु किसिमं चाहिँ वय्कःया बुँदी हन धाःसा, वय्कःयात लुमंकल धाःसा चाहिँ धात्थें झीसं वय्कःयात हनागु थें ताय्कादी। सुभाय् दु। थ्व वय्कःपिन्त लुमंके धायेगु निगू पक्ष खः लुमंकेगु। जि भतिचा बिटर फिलिङ जितः चाहिँ छु जुइ धाःसा मृत्युपरान्त श्रद्धाञ्जली सभा याइगु आदि इत्यादि याइगु, बय्बय् याइगु, थ्व बेठीक जक मधाये। तर छम्ह लेखकया म्वःच्वंबलय् जिन्दगी आम पाठकया सरोकारया विषय खः कि मखु। मखुला, जिं थथे लक्क थथे धायेच्वंगु जिगु नुगलय् छुं दी धाःसा अक्सर लेखकतय्गु चाहिँ जीवन दयनीय। अक्सर लेखकतय्गु जीवन दयनीय। व दयनीयता सिद्धिदासया क्रमनिसें वःगु चाहिँ खः। मखुला, अथे जूबलय् झीसं व म्वःच्वंगु इलय् वय्कःपिनिगु वृत्ति विकासय् झीसं छुं योगदान याये कुतः जुइ महथिं चाहिँ च्वं। थ्व नं राज्यखे निर्भर चाहिँ जुवानि। मखुला, यद्यपि झी एज ए जनस्तरया माध्यमं थःगु गच्छे अनुसारं याये फथें झीसं यंच्वंगु चाहिँ द। झीसं यंच्वंगु चाहिँ द। तर याये माःगु चाहिँ छु धाःसा छगू वय्कःपिनिगु जीवनस्तरया आर्थिक सन्तुलनया लागि चाहिँ झीसं याये माःगु योगदानत चाहिँ, यक्व कृतित चाहिँ अप्रकाशित जुयाच्वंगु स्थिति चाहिँ द। प्रकाशन याये फुगु स्थिति हे मरु। झीगु कृतित मार्केटय् चाहिँ, मार्केट उलि बजार मरु। मखुला, 500 वटा किताबत चाहिँ छापे धाःसा 500 वटा किताबत निशुल्क बितले चाहिँ ब्वं बीपिं व चाहिँ पाठकत चाहिँ अभाव चाहिँ द। धाःबलय् थ्व स्थिति चाहिँ दु धाःबलय् चाहिँ थौं कतिपय चाहिँ झीगु नेपाल भाषा क्षेत्रय् चाहिँ साह्रै हे नांचले जूपिं कवि बाखंमिपिनिगु दराजय् अझ नं किताबत दइतिनि पाण्डुलिपि। व किताबत पिकाइम्ह सु? हजुर। मखु ला। लिकाइ धाःबलय् चाहिँ कि त च्वसापासां पिकाये माल, कि त विराट नेपाल भाषां पिकाये माल, या तत्सम संस्थां पिकाये माल। हजुर। धाःबलय् च्वसापासां हैसियत चाहिँ छु धाःसा व हे झीगु धिबाखं चले जुइ मवया हो। विराट नेपाल भाषां स्थिति छु धाःसा व हे झीगु धिबाखं चले जुइ मवया स्थिति। त व माया विकसित मखु। धाःबलय् नेपाल राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठानयागु तुलनाय् झीसं चाहिँ नेपाल भाषा एकेडेमी खोले याना। मखु ला। नेपाल भाषा एकेडेमी खोले याना थःगु किसिमं चाहिँ नेपाल भाषा एकेडेमी कुतः यानाच्वंगु चाहिँ द। नेपाल भाषा क्षेत्रय् चाहिँ साहित्य चाहिँ अनुसन्धान याउ, खोज याउ, कृति तथा प्रकाशन याउ ज्या यानाच्वंगु चाहिँ द। तर करोडौंयागु चाहिँ बजेट विनियोजित याउ प्रतिस्पर्धा नाप चाहिँ नेपाल भाषा एकेडेमी प्रतिस्पर्धा याये फइ ला कि फइ मखु? हजुर। उकिं यंच्वंगु गुगु अति सराहनीय चाहिँ खः। नितान्त जनतायागु ग्वाहालिं 5000 5000 1-2 लाख स्थानीय निकायखय् चाहिँ ग्वाहालि यानाच्वंगु समय छगू प्रत्येक वार्षिक बजेटय् बजेट विनियोजित जुया वयाच्वंगु संस्थां याइगु योगदान चाहिँ छगू धाःबलय् उकिं राज्य स्तरपाखें झीसं अय्‌यां चाहिँ छुं मखुसां संघीय खँ प्रादेशिक एकाइत चाहिँ दये धुंकल, प्रदेश सरकार स्थानीय निकायत चाहिँ दये धुंकल। स्थानीय निकायं नं साहित्य धायेगु सभ्यता चाहिँ खः देशयागु, मखु ला। व सभ्यता धायेगु म्हसीकेगु खःसा जितः लागि जु साहित्यकारतय् वृत्ति विकास व साहित्यकारतय् चाहिँ कृति बिना पूर्वाग्रह प्रकाशनया कुतः जुइमाः। तर दुःखदायी चाहिँ छु धाःसा केन्द्रनिसें चाहिँ निकाय तक चाहिँ वयेबलय् नं चाहिँ दल विशेषया क्वय् च्वंपिं साहित्यकारत व चाहिँ योग्य साहित्यकार चाहिँ जुइगु, दल विशेषया चाहिँ झन्डा क्वय् मच्वने मफुपिं योग्यता न्ह्याक्व हे योग्य जूसां चाहिँ व चाहिँ व थासय् चाहिँ मथ्यनीगु गुगु प्रवृत्ति चाहिँ थौं थपाय्‌धंगु देशय् चाहिँ ह्यूपाः वये धुंकाः नं चाहिँ झीसं उकिं चाहिँ स्वच्छ आकाशय् यःथें कावा नये मरु धयागु अनुभूति थन नं अन चाहिँ जग जाहेर हे तिनि। गु न्ह्यथनादिल, धुंकाः जक वय्‌कःयात श्रद्धाञ्जली बीगु, बय्‌बय् यायेगु, अले लेखकपिनिगु पति गु अवस्था दु, व चाहिँ दयनीय धकाः नं न्ह्यथनादिल। थुगु इलय् छम्ह साहित्यकार, छम्ह न्ह्यलुवाया पति लँपुइ न्ह्यज्यायेत चाहिँ व आः दुपिं साहित्यकारयात चाहिँ गु किसिमं ग्वाहालि याःसा चाहिँ वय्‌कःपिन्त चाहिँ अझ अःपुइ थें च्वं थ्व साहित्य रचनाया निंतिं नापं भाषा सेवाया निंतिं चाहिँ स्थानीय निकायं नं चाहिँ छु याना ब्यूसा चाहिँ बांलाः थें ताय्‌कादिया? स्थानीय राज्य धाःसा नं स्वंगू तहया राज्यत निकायत दत, मखु ला। संघीय सरकार, प्रादेशिक सरकार व पालिकात, नगरपालिका, गाउँपालिका आदि इत्यादि चाहिँ दत। थ्व स्वंगू तहया सरकारं साहित्यया महत्वयात चाहिँ मूल्यांकन याये फु औकातया अभाव। सायद छम्ह राजनीतिक व्यक्ति साहित्यकार मजूया कारणं साहित्यया गर्व, साहित्यया महत्वया बारे चाहिँ वय्‌कःपिन्सं सम्भवतः मथुला नं जुइ फु, मसिला नं जुइ फु। तर न्हाचः नं जिं धयाधुन, साहित्य, छम्ह साहित्यकार चिरकाल तक ल्यं च्वं नि, तर छगू व्यवस्था चिरकाल तक ल्यनी मखु। लक्ष्मीप्रसाद देवकोटा वा सिद्धिदास महाजु, मखु ला, गुलि व्यवस्था चाहिँ परिवर्तन चाहिँ जुये धुंकल, सिद्धिदास महाजुया चाहिँ महत्व परिवर्तन चाहिँ जुये फइ मखु। हृदयचन्द्र सिंह प्रधान व लक्ष्मीप्रसाद देवकोटापिनिगु महत्व परिवर्तन चाहिँ जुइपति मखु। तर छगू इलय् साह्रै महान दक चाहिँ चुलिखे थ्यने धुंकूम्ह राजनीतिक व्यक्ति मेगु व्यवस्था वये धुंकल चाहिँ पतन चाहिँ जुइ। हजुर। मखु ला, बडे थिके मौठान लगा चाहिँ। उकिं साहित्य, राजनीति क्षणिक हुन्छ, साहित्यकारहरू अमर हुन्छ। अमर चाहिँ जुइ। थ्व अमर धायेबलय् चाहिँ छु धाःसा वय्‌कलं सभ्यतायात चाहिँ रेखाङ्कन याः धाःगु कि। मखु ला, न्हाचः नं धयाधुन, भारतीय साहित्ययात चाहिँ मूल्यांकन यायेबलय् बंगाली साहित्ययात अध्ययन मयात धाःसा, तेलुगु साहित्ययात अध्ययन मयात धाःसा, दले भारतीय साहित्यया अध्ययन अपूर्ण चाहिँ जुवानि। नेपालीया साहित्यया चाहिँ व्याख्या यायेबलय्, मूल्यांकन यायेबलय् नेपाल भाषा साहित्ययात चाहिँ इग्नोर यानाः या अवमूल्यन यानाः चाहिँ खालि नेपाली भाषाया जक चाहिँ छगू एकांकी साहित्य धाःसा व एकांकी चाहिँ जुइ, समग्र नेपालीया चाहिँ जुइ मखु। जुया कारण व सभ्यताया धरोहर साहित्यकार धायेगु खः धायेबलय् राज्य चाहिँ ठीक हे मखु। हजुर। साहित्यकार, उकिं चाहिँ उइके साहित्यया स्तरीयताया चाहिँ मापनया आधारय् साहित्यकारत कदर याये फत धाःसा कन्हय् कंसा न्हू पिढीत नं चाहिँ साहित्यप्रति चाहिँ रुचि चाहिँ दुयः वइ। उकिं अलावा चाहिँ न्हाचः नं जिं छकः चाहिँ इलय्ब्यलय् न्हाचः चाहिँ धाये धुन, झीसं गुगु कार्यक्रम यंच्वनागु चाहिँ खः, व कार्यक्रमयात चाहिँ न्हूगु परिवेशय् साइन्स एन्ड टेक्नोलोजी गु प्रविधि चाहिँ एकदम हानं थाय् जे प्रवेश जुयाच्वंगु चाहिँ दु। व टेक्नोलोजीयात चाहिँ झीसं ग्रहण याये फय्केमाः। व ग्रहण याये फत धाःसा दलक जु थौंकन्हय्‌यापु मस्तय्‌सं अनलाइनय् च्वंगु चाहिँ नीति अनलाइन छेँय् निम्ह मस्त निम्ह अनलाइनय् च्वंच्वंगु चाहिँ दु। व अनलाइनय् च्वनीम्ह मचां झीगु कविता, झीगु नाटक, झीगु प्रदर्शन चाहिँ न्यनेगु परिवेश त जुल धाःसा स्वाभाविक रूपं चाहिँ व चिन्तन चाहिँ वइ। व सीपत चाहिँ अमिकन चाहिँ उजागर चाहिँ जुया वइ। उकिं जि विराट नेपाल भाषां ब्वलंम्ह छम्ह कार्यकर्ता नातां छु महसुस यानाच्वना धाःसा विराट नेपाल भाषां करिब करिब लाख रुपियाँ खर्च याःगु छगू सम्मेलनया लागि। मनू मुनीगु गुलि 500 जना, अधिकतम मनू मुनीगु 500 जना नत्र 300 जना मनू मुनीगु। धायेबलय् व लाख रुपियाँ यायेबलय् छम्ह मनूया गुलि मनू तुता। धायेबलय् चाहिँ उलि लाख रुपियाँ झीसं खर्च यात धाःसा टेलिभिजनय् चाहिँ 2 घण्टा कार्यक्रम, 1 घण्टा कार्यक्रम बिये फु। 1 घण्टा कार्यक्रम बिल धाःसा जितः ला छु मखुसा चाहिँ 30,000 मनूयां चाहिँ व कार्यक्रम चाहिँ स्वइ। मखु ला, यद्यपि थ्व झीगु गु साइन्स एन्ड टेक्नोलोजी वयाच्वंगु प्रतिस्पर्धायात चाहिँ जितः चाहिँ प्याखं यंकाच्वंगु दु इलय्ब्यलय्। मखु ला, उकिं चाहिँ शास्त्रीय पारायात झीसं त्वःते मज्यू, साहित्य सम्मेलनयात त्वःते मज्यू, तर गु साहित्य सम्मेलनया तौर तरिका चाहिँ खः, व तरिका चाहिँ न्हू प्रविधिकरणयात चाहिँ स्वीकार याये मफुत धाःसा कन्हय् तक चाहिँ झी वनेत थाकुइ। हजुर। यी प्रत्येक ई चाहिँ टेक्नोलोजी चाहिँ हस्तक्षेप यानाच्वंगु इलय्, मखु ला, व टेक्नोलोजीयात चाहिँ अस्वीकार यानाः चाहिँ सुं हे प्राणी चाहिँ न्ह्यःने वने फइगु चाहिँ स्थिति चाहिँ अझ चाहिँ मरु। थ्व दइ नं मखुत कन्हय्‌या इलय्। छाय्‌धाःसा समाजया प्रगतिया लागि चाहिँ खः, अधोगतिया लागि मखु। टेक्नोलोजीया इलय् चाहिँ गु वयाच्वंगु चाहिँ खः विश्वय्, मखु ला, हलिमय् वयाच्वंगु प्रगति चाहिँ व प्रगतियात झीसं गुलि हद तक चाहिँ प्रयोग याये धाये चाहिँ फत धाःसा जिं ला चाहिँ थ्व हे लकडाउनया इलय् चाहिँ झीसं स्वयाच्वना। भर्चुअल संवाद, भर्चुअल कवि गोष्ठी, भर्चुअल मिटिङ, मखु ला, म्हिगः हे तिनि चाहिँ सिद्धिदास प्रतिष्ठानं भर्चुअल मिटिङ याये वल चाहिँ धाल। मखु ला, भर्चुअल मिटिङयात कन्डक्ट याये मफुत धाःसा चाहिँ जि लाता थें च्वनेमालीगु चाहिँ जुल। पक्कै। बट अकिं त व ईयात चाहिँ जितः लागि चाहिँ ग्रहण याये फय्के माल। हजुर। थुथे याये फत धाःसा झीगु साहित्य हानं चाहिँ मजुर धाये मज्यू, अझ विकास चाहिँ जुइतिनि धकाः विश्वास याये आधार दु। हजुर। हजुर, झी महाकवि सिद्धिदास महाजुयात लुमंकाच्वनागु इलय् वय्कलं गु पलाः न्ह्याकादीगु दु, गु योगदान बियादीगु दु, छु धात्थें वय्कलं न्ह्याकादीगु पलाःयात चाहिँ थौंकन्हय् न्हू साहित्यकारपिन्सं छ्यलाच्वनादीगु दु कि मरु, व लँपुइ जुयाच्वंगु दु कि मरु ले? गथे दय्कादिया? याकनं धायेबलय् चाहिँ द। मखु ला, याकनं धायेबलय् चाहिँ द धकाः जिं न्हाचः नं धाये धुन। राज्यया सुविधाया बावजुद नं थौं लेखकत वयाच्वंगु चाहिँ द। मखु ला, भाषाया लागि पत्र पत्रिका पिहां वयाच्वंगु चाहिँ द। हजुर। तर गुलि जुयेमाःगु चाहिँ खः मजू। सिद्धिदास महाजुया जीवनय् पारिवारिक रूपं छेदविच्छेद। सिद्धिदास महाजुया पारिवारिक, हजुर। मां मन्त, मखु ला, अल्प या थः ल्याय्म्हया बयसय् बौ मन्त, हजुर। ल्याय्म्हया बयसय् थः जहान मन्त, चिरिमांपिनिगु चाहिँ, चमांपिनिगु चाहिँ याथना न्ह्याबलें चाहिँ फयेमाल। अले आर्थिक स्थिति थय् कि वय्कलं चाहिँ कापः पसः तल, कापः पसः चले मजू। वासः पसलय् वासः छायेगु पसः तल, वासः छायेगु पसलं चाहिँ चले मजू। वीरगंजय् वंगु पसः तल, वीरगंजय् वंगु पसलं चाहिँ वांथाय् तक चाहिँ साहित्य, वांथाय् तक साहित्य, वांथाय् तक साहित्य। धायेबलय् थ्व अवस्थां चाहिँ झीसं यानागु दल कि मरु धायेगु खःसा, एज ए जि व्यक्तिगत रूपं त्रिरत्न शाक्य धाःसा जि मयाः। मखु ला। ओके, जिं छु धाये चाहूँ धाःसा, म्हिगः नेपाल भाषाया न तक उच्चारण याये मरुगु इलय् पालि तःया धुयात नं याये मते अपमान धकाः कविता च्वइम्ह सिद्धिदासपाखें प्रेरणा जुइ कायेगु खःसा, कृपया थौंयापुं झी पासापिन्त, नेवाः पासापिन्त जिं जनिगः बिन्ति याये धाये, झीसं कम्ति नं थःगु छेँ नेपाल भाषा ल्हाके नु। सिद्धिदास महाजुयात धात्थें लुमंकेगु खःसा, जगत सुन्दरयात धात्थें लुमंकेगु खःसा, कवि योगवीर सिंहयात धात्थें लुमंकेगु खःसा, या जि नेवाः खः धायेगु चाहिँ यदि चाहिँ माने यायेगु खःसा, यःमारि जक नयाः नेवाः जुइ मखु न्हाय्। मुण्ड जक च्वयाः यःमारि जुइ मखु न्हाय्। उकिं दकलय् मध्ये नेवाःतय् म्हसीका धायेगु चाहिँ नेपाल भाषा खः। कृपया जिं जनिगः निवेदन याये, छेँय् छेँय् नेपाल भाषा ल्हाकादिसँ। हजुर, गु साहित्यकार, साहित्य धकाः चाहिँ वय्कःयात म्हसीकाच्वंगु दु। अले थीथी साहित्यपाखें गु वय्कलं चाहिँ नीतिगत शिक्षा बियाच्वंगु खः, सामाजिक ह्यूपाःया निंतिं शिक्षा बियाच्वंगु खः साहित्यपाखें। उगु साहित्ययात थुइकाः चाहिँ समाजय् ह्यूपाः वयाच्वंगु दु कि मरु, व सन्देशयात चाहिँ थौंकन्हय् थुइकाच्वंगु दु कि मरु ले? थ्व झीसं बुदिं हनाच्वनागु झ्वलय्। जस साहित्य सम्मेलन, साहित्य मुँज्या जक जुयाच्वंगु दु कि वय्कलं थःगु साहित्य मार्फत नं गु समाजय् काय् म्ह्याय् चाहिँ छगू हे खः, छुं उके भिन्नता मरु, लैंगिक भिन्नता मरु, विभेद याये मज्यू धयाच्वंगु इलय् व मिस्तय्त नं समान अधिकार बीमाः धयागु वय्कलं थःगु साहित्यके च्वयादीगु दु, च्वया त्वःता वनादीगु दु। व सफूके दुपति खँत झीसं थौंकन्हय् व्यवहारय् खनेच्वना खंके फु कि मफु, मला व छ्यलाच्वनातःगु दु कि मदु, गथे ताय्कादिया? थुकिया न्ह्यसःया छगू लिसः केहेँमय्जु शकुन्तला खः। थ्व दबुलिइ शकुन्तलाया उपस्थिति दालाजु सिद्धिदासया कविताया लिसः खः। थन नं सुरु याना तांगा। उकिं छम्ह साहित्यकारं साहित्य दुनेया अभिव्यञ्जनाया मूल्यांकन यायेगु ई दालागु 1-2 वर्षं चाहिँ प्राप्त चाहिँ जुइ मखु। तर जुइ हे मजू धाये थें चाहिँ झीसं चाहिँ फइ मखु। थौं समावेशीया चाहिँ युगय् चाहिँ थ्यने धुंकल। हला, कम्तिं नं चाहिँ महिलातय्सं चाहिँ 50% या अधिकारया चाहिँ माग याये धुंकल, 30% या प्राप्त चाहिँ जुये धुंकल। अले थ्व 30% अधिकारया प्राप्तयात सिद्धिदासया नं योगदान मरु धकाः झीसं गथे धाये हो? मखु ला, खाने मरे दय्क राजनीतिक पार्टीतय्सं योगदान यात जुये फः, महिला आन्दोलन यात चाहिँ जुये फः। तर उगु इलय् चन्द्र शमशेरया पालाय् सती सती चाहिँ च्वय, मामं बबुं काय् म्ह्याय्त नं आखः, म्ह्याय्पिन्त नं चाहिँ उद्योग स्यनेमाः, आखः स्यनेमाः धयागु माग चाहिँ तयादिल। दालागु चाहिँ अकिया निरन्तरताया लिच्वः थौं थन तक चाहिँ थ्यन। मखु ला, झीसं चाहिँ राष्ट्रपति तक नं चाहिँ स्वये दत धायेबलय् थ्व छगूया उपलब्धि खत नि। मखु ला, अकिं सामाजिक विभेदीकरणया सवालय्, भाषिक जागरणया सवालय्, लैंगिक विभेदीकरणया सवालय् व आर्थिक रूपान्तरणया सवालय् परिवर्तन चाहिँ जूगु चाहिँ द। तर नेपाली जनतां नाटकीय रूपं परिवर्तन स्वयेगु खःसा चाहिँ व परिवर्तन मजूगु खये फः। हजुर। आकस्मिक परिवर्तन स्वयेगु खःसा परिवर्तन मजूगु खये फः। तर परिवर्तन क्रमिक रूपं स्वयेगु खःसा, अकिता धाइ इभोल्युसनरी मेथड धकाः धाइ मखु ला। व क्रमिक रूपान्तरणया प्रक्रियां चाहिँ स्वयेगु खःसा चाहिँ निराशा मजू, जुइ मते धकाः जिं न्हाचः धयागु चाहिँ यक्व चाहिँ परिवर्तन जुये धुंकूगु चाहिँ द। तर थुलि हे चाहिँ झीगु ल्वःधनेगु चाहिँ आधार मखु, अझ नं झीसं प्राप्त याये लागि सिद्धिदासया गु काव्य अभिव्यञ्जना खः, अकिता चाहिँ झीसं स्वीकार यानाः उकिं लिपातिया कवि साहित्यकारपिनि चाहिँ मखु ला भावधारायात ग्रहण यानाः चाहिँ वने फत धाःसा दालाजु कन्हय्या चाहिँ नेवाःतय्गु जक मखु, सिंगु नेपाली समाजया भविष्य सुन्दर चाहिँ द। हजुर, थौंयागु ज्याझ्वलय् दु ई दु, व चाहिँ क्वचायेत्यंगु दु। दकलय् लिपा स्वकुमि भाजु मय्जुपिन्त चाहिँ छु धयादी, झी थौं चाहिँ महाकवि सिद्धिदास लुमंकाःगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु खः, उकी चाहिँ ई चाहिँ क्वचायेत्यंगु दु, दकलय् लिपा छु धयादी? सुभाय् भादगाउँ टेलिभिजन व ज्याझ्वः न्ह्याकामि केहेँ मय्जु शकुन्तलायात। भादगाउँ टेलिभिजन नेपाल भाषा व नेपाल भाषा साहित्य थपुया निंतिं गुगु ज्याझ्वःत यंदिउ चाहिँ खः। थ्व ज्याझ्वः नित्य चाहिँ जुइमा, अझ सुथां लायेमा, नेपाल भाषाया छम्ह कार्यकर्ताया हैसियतं भादगाउँ टेलिभिजनया थ्व ज्याझ्वः सुथां लाकेया निंतिं जि व जि आबद्ध सम्बन्ध संस्थां गुलि नं कुतः याये माउ चाहिँ खः, गुलि नं योगदान याये माउ चाहिँ खः, व योगदान प्राप्त चाहिँ जुइ। व सकल झी नेवाःया गर्व ताय्‌काच्वं, नेवाः जातिया गर्व ताय्‌काच्वंपुं, नेवाः भाषाया लागि झी गर्व ताय्‌काच्वंपुं सकल पासापिसं थ्व भादगाउँ टेलिभिजनया थ्व ज्याझ्वःयात चाहिँ ग्वाहालि यानादिसँ। झीसं थ्व ज्याझ्वःयात चाहिँ सुथां लाके माउ चाहिँ द, मखुला स्थायित्व चाहिँ बी माउ द, थुलि जक चाहिँ धाये। हस्त सुभाय्। हजुर, ज्याझ्वः झायादिल, यक्व यक्व सुभाय् दु। सुभाय्। हजुर, थौं झीसं महाकवि, नेपाल भाषाया महाकवि सिद्धिदास महाजुया बुदिंया लसताय् वय्‌कःयात लुमंकाः भादगाउँ विशेष ज्याझ्वः न्ह्याकागु खः। धात्थें वय्‌कलं झीगु समाजया ह्यूपाःया निंतिं थीथी सफूत च्वयाः झीत त्वःतादीगु दु। वय्‌कःयागु सफू झीसं माला माला ब्वनेमाः। अले नापं गु नेपाल भाषा उत्थानया निंतिं, पुनरुत्थानया निंतिं, नेपाल भाषा म्वाकातयेगु निंतिं थाकुगु इलय् नं गुगु वय्‌कलं पलाः न्ह्याकादीगु दु, गुगु लँपु वय्‌कलं क्यंकादीगु दु, थौंयागु सहज परिस्थिति, सहज वातावरणय् चाहिँ झीसं उगु लँपुइ चाहिँ थःगु पलाः न्ह्याकेत कुतः नं यायेमाः। नापं साहित्य छगू जक थज्याःगु माध्यम खः, गुगु माध्यमं चाहिँ झीसं थःगु मांभाय्‌यात चाहिँ लिपा ताःई तक चाहिँ ल्यंकातये फइ। थ्व हे धासें थौंयागु थुगु भादगाउँ विशेष ज्याझ्वःपाखें चाहिँ बायावनेगु ई नं जुइ धुंकूगु दु। थौंयागु थुगु ज्याझ्वः छितः गथे ताल, छुं नं सल्लाह सुझाव दःसा जिमित लुमंकादी धकाः भलसा नं कयाच्वना। थौंयागु थुगु ज्याझ्वःसं बायाच्वना। मेगु वालय् मेगु प्रस्तुति, मेगु ज्याझ्वलय् हानं मेम्ह छम्ह पाहां ज्वना जि वयेगु हे जुइ। थौंयात बाय्, सुभाय्।